भाई ठंडा लागत हे, माँ कसम कति आगे रात के समझ जात। अबे दू टूरा मन आगी बारे का, बीड़ी वीड़ी धरे होही का। ओ बुढ़िया, एते टाइम कैसे आथस? अबे चोदू हो, बुलाय रहा मोला, बुलाय रहा। अकेला अकेला की तापत हो। दादा भाई जाड़ लागत हे बे। ओ यारा, बीड़ी पिला दो। तेंदू पत्ता का? अबे, ये। अबे कैसे चूतिया ह का रे? अब मैं जात हँव, तुँहर चोदू चक्कर में नहीं रहा, मोर डिप्टी में जात हँव। कैसे रे बैला ढीला? तैं तभीचे बीड़ी नहीं धरे कहत रहे, कहाँ ले एला? एला मत पी रे बाबू, एला पिए से ना टट्टी कैंसर हो जाथे। त का होही? दे, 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 मैं पिहाँ भाई, दे, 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 दे। अबे, हाग के छोचे नहीं जानत, तैं बीड़ी धर आय हस। ए, ओ दिन के लइका रे बाबू, मैं तोर गलती नहीं हे रे, पर मैं तोर सियान के गलती, जो तोर सही लइका पैदा करे। वाह रे अबे बच्चा। चोदू हो, कैसे हाँसथस, थोकन दिमाग लगा हाँस रे। इतना बड़ बड़ हो गया तो हाँसे हो नहीं जाना रे। दादा। खेलेगा फ्री फायर? ए हेलो भाई, डर रहा है क्या? तू मेरे को वन वर्सेस कस्टम में आ रहा है? ए हेलो, तू मेरे को वन खेलेगा? ए हेलो भाई, तू मेरे को खेलेगा? अबे यार, मोबाइल ला लुटी लुटा मत कर, मोर खेले बस बदे हम संतोष पागल नहीं है तो खड़ी खड़ी मार दी। का मार दी हो मर्दे? टार्च मार दी हो मर्दे, टार्च, टार्च। इधर देखा, फोकस करता बा। कौन है रे? हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। आज तक हमर दादा इसना चक्कर में नहीं रहे, लेकिन आज मैं रिहा। आज, आज। बाबा, बाबा, बाबा। उठ ना बाबा, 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 मैं तोर बारे में बहुत सुने हँव। बाबा, बाबा, मोर हाथ के लकीर कैसे मिट गे बाबा? तैं बिकट घसरथस बेटा। काला बाबा? छोसथस तेला का, कुला ला? हाँ। ओकरे नास तोर लकीर मिटा गे बेटा। तोर जिंदगी में बहुत समस्या हे बेटा, फेर तोर कुंडली में बहुत पैसा हे। हाँ त बाबा, वो पैसा ल मोर बैंक खाता म ट्रांसफर कर दे न बाबा। ट्रांसफाय नमः, ओम बैंक ट्रांसफाय नमः, ओम बैंक ट्रांसफाय नमः। नहीं हो सके बेटा। मगर क्यों? कैसे बाबा, का समस्या आगे? तोर खाता होल्ड म हे, एसबीआई में का खाता खोलवा हे, ये दे फिर अभी तक पैसा पा जा रहिते। चल निकल, भाग यहाँ से। बाबा, बाबा। सुन बेटी, बहुत टाइम से बैठे हे, मैं तोला प्रसाद देत हँव। अब मोर कर समय नहीं हे, अंते ग्राहक फंस गए हे, चेला निपटाही, ओई ला संपर्क करिहा। बा, तोर बरा ला चाबा। सुनो बेटी भूरी टूरी, आते हैं लोग बड़ी दूर से, पूजा करते हैं दारू और चुरमुर से। सुनो बेटा मत मारो फेंटा, डौकी नहीं है खुश मेरे साथ आके सूत। खड़काऊं क्या, तेरा लइका हुआऊं क्या, बोलो बच्चा क्या दिक्कत है बताओ। बाबा, हमर डौका ला का हो गे, बने मंतर मार दे, अउ भीतर तक ला झार दे। बेटा ऐसा मंतर मारूंगा, ऐसा सात जन्म तक सूतेगा नहीं। का चीज ह नहीं सुताय बाबा? किस्मत बेटा, किस्मत, इसका सात जन्म तक नहीं सोएगा। अच्छा। तैं का समझे बेटी लाड़ चट्टी, मोला लगत हे तैं कुछ अलग ही समझे रहे। नहीं बाबा, तोर मन म कोई खोट हे। तेरे डौका को कुछ कमजोरी है बच्चा, उसको मौसम्मी का जूस पिला दे। ओला मौसम्मी के जूस पियल तो रोज देथन गा। पीही ता, ओला खेलाथे, खेलाथे, मस्काथे। ई म निपोर, ई म कमजोरी नहीं होई त का होई? खुशी। बेटी गोबर चोटी, मैं तोला ऑरेंज जूस पियाए बर कहत हँव, ओआरएस वाला। ए का ऑरेंज जूस बाबा? हमन तो अंग्रेजी अंग्रेजी नहीं जानन, छत्तीसगढ़िया आदमी। जूस पिला दो, मौसम्बी का। सुनो बेटी, मुझे तेरा डायलॉग मजा नहीं आ रहा है, यहाँ से निकल जाओ वरना यहीं खत्म कर दूंगा, भाग जा यहाँ से। बस बाबा, अब मैं एक शब्द मोर डौका के बारे नहीं सुन सकत। हट। अरे भाग चल डौका। भैया, तो का नाम हे गा? मोर नाम टप्पू। ओ, ए कैसे नाम हे? अच्छा नहीं लगिस त अब्बू कहि ले। हाथ मरई, पंचर कत्ता टाइम बनी तेला बता त। बहुत जल्दी मोला ककरो इहाँ काम म जाना हे। हाँ? ककरो यहाँ काम में जाना है? कौन चोदू जे तोर सही चूतिया ला अपन घर में काम में रख ली? अबे ते गधट का, वो ग्राहक की इज्जत करे नहीं आवा। अबे 10 रुपया के तो पंचर होना था, वो भी मैं ओमा तोर इज्जत करा। 150 के नया टायर लगवा, तोला मैं कुकरी भात खुआ, समझे? नहीं, इतना बजट नहीं है मोर, पंचर बनाओ, हवा भर दे। नहीं, नहीं, तै देख ना, इतके जड़ पंचर ला मैं कै घा बनाओ, नया ट्यूब टायर लगा ले, अच्छा रही। नहीं, नहीं, तै इच ला बना। हाँ, निकल के धुआं। ले चल ता। क्या भरबे? ज्यादा मत भरा जाए। हाँ, हाँ, पता है कतका कन डालना है। हाँ, हाँ, पता भी होना चाहिए। तमीज से हवा भर। हाँ, हाँ, ज्यादा साना मत बन, समझे? ओतका ध्यान रखबे, मोर टायर ला कुछ मत हो। अबे तै चोदू हस का? कब से बोले जात हस, मैं मिस्त्री हूँ कि तै, तोला ज्यादा नॉलेज धन मोला बे, पूरा जवानी गुजर गे काम कर करके, अब तो दिमाग खराब करत हस बे चूतिया। मैं करत हूँ अपन मन से करन दे, समझे? ए आशीष, देख तो लड़का मन आए, का का ऑर्डर चाहिए ओमन ला, देख तो। आओ भैया। हाँ भैया, का का ले आऊँ? का का हे भाई? इडली के संग म सांभर फ्री, बिरयानी के संग म सलाद फ्री, समोसा के संग म चटनी फ्री। सांभर ले आ। वो तो नहीं है भैया। चटनी ले आ। वो नहीं है भैया। का हे भाई? बिरयानी है भाई। बिरयानी पाँच प्लेट ले आ। हाँ भैया। ए, इधर रुक। हाँ भाई, बता यार। ये मन के बात ला मत सुन, दो प्लेट फ्री वाला सलाद है ना, वो ले आ। अबे, हमन फोकट वाला सलाद वाला नहीं खाना है, बिरयानी के साथ खा, नहीं तो चला निकला। भाई, टिश्यू पेपर ले आ। साले हो, घर में करत ह पर्दा में हाथ साफ, यहाँ तुमन ला चाहिए टिश्यू पेपर। चल, ऐसे ही पोंछ, ऐसे मुंह भी साफ कर। हाँ। भाई, पानी पूरा गरम हो गया है, बर्फ ले आ। अबे, तुम्हें पता नहीं है, जाड़ कतका ज्यादा है, सर्दी बुखार हो जाही, तो हॉस्पिटल के चक्कर काटत फिरबे। फंसही कोन? मैं। पुलिस केस करबे मोर पर, पुलिस केस। ये बर्ताव तोर कस्टमर मन सो, अइसना करबे त तो ढाबा बंद हो जाही। अबे सुन, यहाँ कोई कस्टमर आए या ना आए, या तो ये ढाबा कल को बंद हो जाए, एकर से मोला कोई फर्क नहीं पड़ा। मैं हरव वेटर, मोला यहाँ नहीं तो कहीं भी नौकरी मिल जाही। एमा नुकसान होथे मोर बॉस के। तुमन ला खाना है खावा, नहीं तो चला निकला। फालतू मोर टाइम बर्बाद मत करा। तो मोर ढाबा बंद करवा दो बे, भाग। ए दुनिया ऊट पटांगा, किते हत्थ ते किते टांगा, रब कुकड़ी देंदी बांग। अरे वो ढाबा पे जल्दी कर, पकड़ रे, पकड़, पकड़, जल्दी गाड़ी पे बैठा। चल, चल। आशा, ए डच बिच कानू, ए चक दे पट, ए चक दे, चक दे, चक दे, चक दे, चक दे पट, ए चक दे, चक दे, चक दे, चक दे, चक दे पट। ए दुनिया मस्त कलंदर, ए बैठा बांदर, समझे अपनू सिकंदर। अबे भाई, मैं वो टायर फोड़े से करो, थोड़ा बहुत बाहर का। अबे, तै काम ना उठा, मैं ढाबा में लफड़ा कर दे। क्या काम जरूरत है? अबे, ओ भाई, का बन गया, चूतिया वाला है। अबे,